संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन तो जानबे करत हव, हमर बुता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी ल सुग्घर खास पहुना के माध्यम से दिखाए के बुता करथन। तो इही बीच में संगवारी हो, हमर खास पहुना के रूप में हमर सुग्घर कका गिन्नू सेन जी आहे, जेखर से सुग्घर गोठबात करबो अउ जानबो हमर छत्तीसगढ़ के पुरखौती चिन्हारी मन के बारे म। तो कका, आप मन के हमर संझा के बेरा म जय जोहार हे अउ स्वागत हे। जय जोहार। तो कका, तो आप मन से कहना चाहत हूँ कि आप मन ह अभी का काम बूता चलत हे, एला थोड़किन हमर संझा के बेरा देखइया संगवारी मन ला बताते हो। ये ते दोना पतरी बनई चलत हे नवरात्रि पर्व बर। परसा पान के पतरी। अच्छा, ओला बनला के खार ले टोर के ओला दबाथन, दबा के ओला सिलथन लीम लकड़ी में। तो आज के विषय हरे संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हौं दोना पतरी। तो ये दोना पतरी ह का काम आथे, कोन समय म काम आथे अउ कोन-कोन प्रकार से एखर बनाए के विधि प्रकार हवय अउ अभी के समय म संगवारी हो, ये दोना पतरी ह देखे नइ मिलत हे संगवारी हो। तो इही बीच में जम्मो प्रकार के जानकारी हमन ह आज हमर खास पहुना के रूप में आहे गिन्नू सेन जी, तेखर से सुग्घर बात करबो। तो कका, आप मन बताते हो कि जैसे कि आप मन ह जैसे कि पतरी बनाथव, तो ये पतरी के उपयोग ह अउ ये दोना के उपयोग ह ज्यादातर कहाँ होथे, एला थोरकिन बताते। हर जगह उपयोग होथे। बर हे, बिहाव हे, मरनी हरनी, हर चीज दुख सुख में सब में काम आथे ह दोना पतरी ह। अउ जेन हमन बनावत रहेन, तेन दोना पतरी ह आज के तारीख म नंदा गे हे। अब वो ह रेडीमेड बाजार से खरीद के ला के अब उपयोग करत हे। बचपन से आदि अंत आवत बनावत हे ला। हाँ, सियान पुरखा जमाना के, अभी के नो हे, नवा बात तो रही नो हे। हमू मन सियान मन में ले सीखे हन, रोजगार धरे हन, त उही ला बना बना के सब किसान मन इहाँ देथन। ये हर आय परसा पान के अउ लीम लकड़ी में सिलत हन। अउ पहिली हँफुआ रहिस हे। कका, आप मन से जानना चाहबो कि जेन ये दोना पतरी हे, विशेष तौर पर ये कौन सा पूजा पाठ में ज़्यादा महत्व हे? जैसे कि आप मन ह अभी जिक्र करत हे, थोड़ा विस्तार से बताते हो। दोना पतरी ह हर पूजा पाठ में लगथे। देवी देवता ग्रंथ, ये ग्रंथ में नहीं, रामायण हे, भागवत हे, बड़े बड़े गीता पुराण में लगथे कि आमा लकड़ी हे, ये आमा पत्ता हे, बेल पत्ता हे, एमन नाना प्रकार के फूल लगथे ओमन में। हाँ, नाना प्रकार के वो हवन उवन के सामग्री, हर चीज एमा बहुत उपयोग चीज हे। मार्केट से हमन खरीद के भी देवत रहेन किसान ला। पतरी उहाँ पत्ता बंद हो गे त मार्केट से खरीद के देवत रहेन। बिड़ोरा, गंडई, इहाँ ले जाके हमन ह मोलइन पान लावन, कुंटल हिसाब, बंडल हिसाब, पचांगी, 200-400 रुपया बंडल, कुंटल 1000 भर, 1200 कुंटल में ला के सिलत रहेन, तो 5000, 6000 पतरी उतरय, तो ओला हमन ह बना के, खुद बना के कि ओला सिल के देवत रहेन, त 10 रुपया सैकड़ा में हमन किसान ल देवन, त किसान मन ह ले बर अउ हमर पइसा दे बर हिचहिचावय। तब खुद जाके रेडीमेड पतरी ल छह बंडल ला 102 रुपया म लानत हे, त 102 पत्ता रहिथे, तेन ला 120 रुपया म लावत हे, जेन ला हम 100 रुपया में 1000 देवत रहेन। तिहाँ हमन ला किसान ह सोचे लगत रहिस हे। अब खुद किसान ह ला के अपन घर में उपयोग करत हे, मोर करा नी लेगत तभो, ते अपन मार्केट से खरीद के ला के करत हे, अउ ओकर घर के काम ल जाके हमू मन करत हन। अपन खुद पत्ता लावत हे, सब चीज ल लावत हे, दोना लावत हे। किसान घर के काम आगे, दुख सुख के, त जाके ओला हमन ह खुद के करत हन। अउ किसान ह जेन बनत तेन हमू मन ल देवत हे, ऐसे नइ देवत वाले बात नइ हे। ये प्रकार ले मतलब चलत आवत हे। हो। अउ कका ह अभी सुग्घर बात बताइस हे कि अभी के समय में ऐसे हो गए कि अब यहू ह नंदाए के कगार में आ गए हे, जेखर से एखर मन की जीविका हे, जेखर से एखर मन के परिवार के पालन पोषण होथे, ये ह अभी संगवारी हो, कहे जाए तो परेशानी के सामना करे ल पड़त हे। तो कका, आप मन से जानना चाहबो कि जैसे कि आप मन ह, जैसे कि ई जेन ये पतरी हे, ये पतरी म आप मन जेन लकड़ी डालथव, वो लकड़ी ह कौन सा पेड़ के लकड़ी होथे, ओला थोकिन बताते हो। ओकर बर लगथे, ये लीम लकड़ी लगथे, खार वाले लकड़ी नी लगय। या तो कमचिल ला चीर के कमचिल म बना के देथन, कोन पत्ता ला, जेन खमरछठ बर लगथे तेन ला, ओला खार ले टोर के लाथन, अउ ला के मतलब ये लीम लकड़ी या कमचिल लकड़ी में सील के दोना बना के ओला देथन। अउ ओकरे दतवन मुखारी सब रहिथे। अउ अच्छा तोर तीजा पोरा बर सरफोंक के रहिथे। सरफोंक के दतवन लाथन। कहाँ ले, कोनो मेर ले नदिया करार या अउ कोनो मेर ले, अइसे आसपास ले जाके लाथन, कोस भर 2 कोस ले। त लान के ओला बिक्री बट्टा करथन। तो लाथन त जरूर ठोम्हा पसर हमन ला सेर चाउर देथे महिला मन ह, अउ हमू मन देथन ओमन ला। ओकर मजदूरी देथे थोड़ा बहुत, दाल चावल जेन भी बनत हे, कोनो पइसा दे देथे, 2 रुपया, 4 रुपया, अइसे सीजन के हिसाब से एला हमन बना बना के वितरण करथन। ए प्रकार से आप मन ह देवत आवत हव। देवत आवत हन, अउ ये सरी दिन ही चलत आवत, तेकर सेती एला देवत आवत हन, पूर्वज जमाना के ही चलत आवत हे। हव। तो कका, आप मन बताते हो कि आप मन अभी जिक्र करे हो कि ये हमार रोजगार हे करके, तो ये रोजगार ला आप मन ह कतेक गांव तक के देथव अउ कतेक आदमी ला आप मन ह देवत आवत हव? अब ये ह जइसे के गांव में 100 झन हन, महिला मन उपास, तब दू झन हन इहाँ नाऊ ठाकुर, तो आधी आधा म देथन, तब 50-50 घर में 100 घर। तो एक दोना, छः दोना, छः पत्ता, एक पतरी, दू दतवन, एक महीना ल देथन। कोन दिन खमरछठ बर, ओकरे पतरी, ओकरे दोना, तो छः पत्ता होगे खम्हार के, छः दोना होगे, एक पतरी होगे, दू दतवन होगे, तो एक ठन में भात खोथे, तो एक ठन ला घसथे, तब ओकरे चीरी करके ओ दिन नेंग करथे, ओला मस्त सुग्घर खा के पी के धो मांज के, धोए मांजे ल जाथे ओमन ह तरिया में, अउ तरिया में ठंडा करके आथे, अउ ठंडा करथे, अउ ओमे ले आथे पूजा पाठ ले बढ़िया, तो ओला लइका मन ल मस्त पोती लगाथे। जे मतलब झन ये खमरछठ के बात हे। खमरछठ के बात हे। लेकिन ये जिन कका आप मन सुग्घर तो बात करबे करत हव, लेकिन अभी के समय में लइका मन ह कहे जाए तो विलुप्त होवत हे, ओखर वजह से पतरी ल नहीं जाने उतना। तो अभी के युवा मन ला आप मन का कहना चाहत हव ये पतरी ला जाने बर, समझे बर? अब एला जाने समझे नहीं अभी के युवक लइका मन, अब एला चलावत नहीं हे सियान मन। रेडीमेड लान के खरीदत हे, ते पत्ता ला तो जानबे नहीं करे। ये पत्ता ला खराब समझही ओमन। आजकल फैंसी के जमाना आ गे हे, फैंसी के हिसाब से चलत हे। आज तैं 20 रुपया में 17 पतरी लावत हस, त एक ठो पत्ता ह घला 10 रुपया, 12 रुपया पड़त हे, अइसे प्लेट घलो बने बने हे। त आज के जमाना फैंसी के जमाना हे, तेन हिसाब से फैंसी सामान ले लेके हर किसान ह उपयोग करे ल धर लिस, अउ एला देबे तेला गंदा हे कहि देथे कतको झन, अउ नहीं समझइया मन ह गंदा कहाथे, समझइया आदमी मन शुद्ध पत्ता ए मन ह, पानी छींच जइसे पोंछ दे मस्त दिखथे, अउ ओमे खाना खाबे त पत्ता ह झिल्ली वाले रेडीमेड ह त कतको ह औंस जथे, त चावल खाबे त थोड़ा खराब लगथे, अउ ये पत्ता मन में ओतक खराब नहीं आवय। कोन म खराब आथे? जेन अपन तरिया म रहिथे, पुरइन पान लाथन, पहिली लावत रहिस सियान मन, तेन पत्ता में पूरा वो पत्ता ह लाल हो जात रहिस। ए पत्ता मन नहीं होवय लाल। अभी तो ताजा सील के देहूँ तभो खराब नहीं होवय। खराब ये करते नहीं होवय कि पत्ता वइसने एल मोर में टोर के लाबे अउ टोर के ला के बना के देबे तो ओतक खराब ये पत्ता ह नहीं होवय। अउ ये शुद्ध पत्ता हे, तो एला आपके युवक लइका मन नहीं जाने। तो संगवारी हो, बड़ सुग्घर हमर गिन्नू कका ह बड़ सुग्घर बात बताइस हे। कहना चाहत हे कि बिल्कुल आप मन ह हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी हे, धरोहर हे, संस्कृति ला आप मन जानव और समझव। काबर कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर ला एकर सेती जानव, काबर कि आप मन युवा मन के ही कदम, आप मन के भविष्य के निवारण करही संगवारी हो, अइसे कका के कहना हे। तो आवा संगवारी हो, फिर आप मन के बीच म खास पहुना के माध्यम से नवा नवा वीडियो के साथ में आप मन के साथ में फिर मिलबो। तो संगवारी हो, आप मन से लेवत हूँ विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।